सुतम् कंसचाणूरमर्दनम्। वा। देवकी परमानंदम् कृष्ण वंदे जगद्गुरु। वा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। हा। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। सेवालाल महाराज की जय। गुरु ईश्वर सिंह भगवान, अखंड ब्रह्मचारी रामराव। बोलो रे भाई सब संतन, स्वर्गवासी माता की। सेवा बणो ब्रह्मचारी रे, धनी शक्ती गुरुदेवमा। वा, वा। हाते माही लगी देवीर, उभो नदीरे बीचमा। पुरुषेरी बणायो श्री रे, भर मुठी खादो जेर रे। प्रेमदास तोमार तुकारी, सेवा बणो अमर रे। असो गोर समाजेरो जगद्गुरु जे आपणेन ज्ञान शिकायो आणि आत लान आपणेन छोड दिनो छ महाराज। वा। कारण, हा, जो ईश्वर सिंह महाराजेन, रामराव महाराजेन आणि चैतन्य बापून आपण माना छा। वा। कारण आपणे जे गुरु छ, वो गुरुन हाक मारा। कारण, हा, ए गुरु मारो ब्रह्मा, गुरु मारो विष्णु, ए गुरु महादेवा स्वामी रे, गुरु तोना, गुरु तोने। अरे गुरु मारो ब्रह्मा, गुरु मारो विष्णु। माररे छा। तो भगवान गुरुदेवता तू भजनेम आजो। करण केगे छ, सतगुरु वाचन सापडेना सोय, धरावे पाव ते आधी आधी। कारण सतगुरु सारखा असता पाठी राखा, इतराचा लेखा कोण करी। महाराज, होकारा रेंदो हेटेती। कारण साधू संत केन चले गे छ। लेने को हरिनाम, तरने को लीनता, अन डूबने को अभिमान। करताणी अभिमान अंगी कोनी रखाडेरो आपणेन। कारण वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। कारण कामेन सुरुवात करेर बा माही। भजने सुरू करेर सुरुवातीन। गणरायान हाक मारा। गण गण गाऊ रे गौरी गणेशा। हे भजनेम आजो हमेशा। हे गण गण गाऊ रे गौरी। हे गण गण गाऊ रे। 33 कोटीरो छी रे मालक। चारी जगेरो छी रे पालक। अन रूडी रूडी आजो रे गौरी गणेशा भजनेम। हे गण गण गाऊ रे। तारे किनारे गाडी धकेली। तारे किनारे वाट सुकेली। ज्ञान दातो दातो आजो रे गौरी। हे गण गण गाऊ रे। यारे भजनेम करू तारो ध्यान। हे पोथी पुराणेम पेलो जमान। ज्ञान रूडी रूडी आजो रे। हा, गण गण गाऊ रे। अरे दास चव्हाण रे गावा भजन। हे भजनेर माई आजो रे भगवान। अन करताणी केरो रे गौरी। हे गण गण गाऊ रे। ज्ञानेश्वर महाराज। वा, वा। घरेरो मनक्या हात चाली रे छ करन कछ। हा, हा। हाय तांडेर माई, हो। हमार बेनोई, हा, हा। आणि मार जमाई, हा। ये बेठे हुए भजन करी, वा। मन भजन शिकाय महाराज, म काय जुनो भजन करी छी चा। हा। म तमारे रिटायर वेस बाद, हा, हा। ये मार नातेवाईक, मार मामार छिचार, वा। स्वर्गवासी माता मार मामी छ। हा। आणि ये जे 12 भाई येत ते, हो। ये 12 भाई हमारे पर खूब मोठे मोठे जरी संकट आवगे, हा, हा। आणि वो संकट टाळेवाळ, वा। येच मार मामी मामा छ। वा। आणि येनोरच उपकार छ, आणि येनोरच मार्गदर्शन म भजन शिकू छू। हा। आंगाडी वो हमार घरान भजन बोलते ते, हा। म्हणून म सांभळतो तो। वा, वा। शिकतो तो आणि, हा। सांभळतो तो, नोकरी काळेम काही भजन बोलेन मळो कोनी। परंतु अब शिकरो छू करताणी, हा। ते भजने सांभळताणी हमार जमाई, आणि ये तांडेरो प्रतिष्ठित व्यक्ती माणिक मोहन राठोड येनूर सामुती 51 रुपया आणि ओज प्रमाण स्वर्गवासी मातारो मोटो छोरा, दुई छोरा विष्णू आणि ज्ञानेश्वर, ये दुई भाई सामुती, ये मारे भाई सामुती, दुई सामुती 101 रुपया बहुमान छ। धन्यवाद छ, धन्यवाद छ भाऊ। माता माऊलीन मोक्ष मळीच आहे आणि पुण्याई मळीच आहे, कारण भजनेरो कार्यक्रम तम रखाड मेले छो, धन्यवाद छ। हम रोज ओतेती जरी माता छेचा, परंतु रोज ओतेती रोज पूछरे छा। हमारो जमाई तमारो भाई माणिक राठोड, हाई रोज हाई कोनी हनु करो, हनु कोनी हनु करो। चालू छ, मग करे करे सांभळू छू, ओनूर सोबत ओनूर जाऊन जना। हाय भजने सांभळताणी हब हमारो बेनोई आणि मार भाऊकी गोपीचंद चव्हाण, राहणार परदरी तांडा। ये तमार नाही, प्रेमदास महाराजेर प्रेमी छ महाराज। आणि प्रेमदास महाराज आणि इतर कुणसी भन महाराजेर झील आणि भजन अच्छे तऱ्हेती बोलच। हब पच महाराज हो। आणि ओनूर सामुती 51 रुपयार बहुमान छ, धन्यवाद छ, धन्यवाद छ। पण आता भजन करी मंडळी आवगी छ आणि सेन आपणेन धन्यवाद मानणो छ, जय सेवालाल केवणो छ। कारण बेटी मंडळीन करू नमन, ए याडी बाप पोसेवाळेना। बेटी मंडळीन करू नमन, याडी बाप पोसेवाळेना। नमन धरती माताना, नमन धरती माताना, वजी चांदा सूर्याना, गुरु देव जगताना बोलो। ई दुनिया बनायेवाळेना, याडी बाप। अरदास याडी माया माना। अरदास याडी माया माना, वजी सेवारे लालेना, गुरु वीर पुरुषेना बोलो। माफ कर दो चुरे नादान। धन्य भाग्य ई हमारो। धन्य भाग्य ई हमारो, दर्शन वेरो छ तमारो, जन सेवा ई करेरो बोलो। अचूक विये तो दीजो रे कळाने। आपण अरदास करे छा महाराज। समाजेर वीर पुरुष वेन चले गे। राजा सुरवीर महाराज, प्रताप राजा, पृथ्वीराज चव्हाण, लाखा बंजारा, हिरा गोर, राजा कपूर, अल्ला उदल, बलखम, असे मोठे मोठे नेता, मोठे मोठे महाराज आपणे समाजेम आन चले गे छ। कारण बेटी मंडळीन करू नमन। की जगारो स्वाभिमान, सेवाजीरो सेवा नायक संतारो, बोलो। लाटा गोर मोदी सामत दादान। ज्ञानेश्वर महाराज, स्वर्गवासी माता, खूप काही मोठे मोठे संकट करता टाळताणी, गरिबी माईती हरिबी मलान बसारताणी, आपणेन ये जीवेन मोठो करताणी तो माता माऊलीरो घणोच काही उपकार छ। कारण भूलू उपकार तारो, जन्मेवाळी माता माऊलीरो। भूलू उपकार। भूलू उपकार। भूलू उपकार। 9 महिना पेटे मा वगाई। घणी कीधी याडी मारी सोई। दूध लाई नव नारीरो। भूलू उपकार। 9 महिना पेटे मा वगाई। वा, वा। घणो कीधी याडी मारी सोई। हा। दूध पराई नव नाडीरो। हा। कू भूलू उपकार तारो। हा। कारण, हा, कू भूलू उपकार। कू भूलू उपकार। तू भूक सुती मन कराई, चाहे जको लाड पुराई, घडी घडी ध्यान आवा। कू भूलू उपकार। ब्रबे परेती भरी मारो ताळो। मारे सारू कीधी करी पेळो। घणो कीधी कौतुक मारो। कू भूलू उपकार। बडे प्रेमेती आंघोळी कराई। लेन कडे पमन फराई। टीको लगाई काळे काजळ। कू भूलू उपकार। पीटेरी याडीरो उपकार। आंखी माई आवच रे धार। दस शिवा समाधान। कू भूलू उपकार। असं याडीरो खूप काही उपकार छ ज्ञानेश्वर महाराज आपणे पर। आणि आता हा बापू रमेश राठोड, जे हमारा गुरुवर्य छ मारो स्वतःरो, जे मन भजनेरो हानो कोनी हानो चालछ महाराज। हनु बोलतो जो आंगळी पकडन चलायवाळो हमारो महाराज, आन बेसगो छ, welcome छ। कारण चिंता से चतुराई घटे, दुख से घटे शरीर, आणि पाप से घटे लक्ष्मी, कह दे दास कबीर। कारण हनु उनुरो हाई मंत्र छ। करतानी म उनु मुंडाग लेलदो छु। कारण ए सुंदर नाम छ तारो सेवा भाया रे। ए भजने मारे दा तारो सारो रे। ए तारे नामेरो गुण गाऊं आई वार। ए दुनियारो कहेवारी नी रे। ए सुंदर नाम छ तारो सेवा भाया रे भजने। ए तारे नामेरो गुण गाऊं आई वारे। सुंदर नाम छ तारो सेवा भाया रे, भजने म रे दे तारो सारो रे। तारे नामेरो गुण गाऊं आई वाळा रे, दुनियारो कैवारी र। कारण ए सुंदर नाम छ तारो सेवा भाया रे भजन। ए तारे नामेरो गाऊं। अरे हात जोडू दावा करू तारे नामे ती रे। ए विश्वास तारे ऊपर श्रद्धा भावे ती रे। आखी देजो मन शुभ मती सेवा। ए तारे नामेरो गुण गाऊं आई वारे दुनियारो। यारे करता करविता बापू सारी जगेरो। ए नाही सकळ काळ कुंट नुरो। ए आशीर्वाद तारे पगेरो सेवा भाया रे भजने मा। ए तारे नामेरो गुण गाऊं मोती। यारे सागरे म नाव डूबी जाई जारी रे। सूर्यवास तारो भणजो नावडी रे। आन पार लंगा दे गाडी सेवा। ए तारे नामेरो गुण गाऊं मोती। असो सेवा भायान आपण प्रतिज्ञा कररे छा महाराज। काही वस्ती खूप काही भाविक छ। ईश्वरसिंग महाराज आणि सूरदास महाराज, शिवचरण महाराज आता आवो तो 8-8 दन ये नगरी म हिंडन चले गो महाराज। हाई बिंदोन तांडा खूप काही पुण्यवान छ। पण नवीन नवीन चालेल, नवीन नवीन छिचाबर आवगे छ। पण आपण काही केतो आयेनी, म काही जास्त देखू नी, म आऊ छु फक्त मार जमाईर घर, मामार घर बेठा न चल जाऊ छु। कारण सेवालाल दया रखाड रे राम। आहे नगरी पा, ए बाबालाल दया रखाड रे राम। ये नगरी मार। सामळताणी नगरवासी आणि हबप रमेश मोहन राठोड, ये भाऊ सामुती 21 रुपया बहुमान छ, धन्यवाद छ। जेता भाया सामकी याडीरो वरदान छ, ईश्वरसिंग महाराजेरो कृपा छ। कारण ए सेवालाल दया रखाडा। सेवा भयान आपण विनंती करे तर महाराज, ये नगरी पर दया रेद, सुख शांती वाटे द, आणि सेन हरो भरो रेखाड। कारण पाच तत्वेरो विनाव जायो सेवा भाया रे। ए चरजी थोडा गोरायो रे। पाच तत्वेरो विनाव जायो सेवा भाया रे। ए पाच तत्वेरो विनाव। अरे देह नामेरो वजायो नंगारा। ए राम नामेरो खादे अंगारा। हानु हातेरो नांद सुनायो तेरा। ए पाच तत्वेरो विनाव। पाच तत्वेरो विनाव जायो सेवा भाया रे, सरजी खोळा घोरायो। कारण भजने सामळताणी हमारो भाई हबप जवाहरलाल लालसिंग राठोड आणि स्वर्गवासी मातारो भतीजो, इनोर सामुती 51 रुपया बहुमान छ। ज्ञानेश्वर महाराज, मधुकर महाराज, ये हमार टीमे माईर सदस्य छ महाराज। हा, इनोर सामुती 51 रुपया बहुमान छ। पाच तत्वेरो विनाव जायो सेवा। हे पाच तत्वेरो विनाव। पाच तत्वेरो तर म्हणजे हाई शरीर छेनी महाराज, पाच तत्वेती बणमेलो छ। पाच तत्व मळताणी शरीर आत्मारी निर्मिती वे मेली छ आपणे। नंबर 1 पृथ्वी, नंबर 2 आप, नंबर 3 तेज, नंबर 4 प वायु आणि आकाश। ये पाच तत्वेती हाई वीणा बणमेलो छ। कारण हाई वीणा आपण वजारे छा। कारण पाच तत्वेरो विनाव। हे पाच तत्वेरो विनाव। नव खिडकी मूर्ती वसायो। ओम नामेरी मूर्ती बसायो। नर नामेती गाडी चलायो सेवा। ये तत्वेन, ये शरीरेन महाराज, नव खिडकी मध्ये मूर्ती बसारो छ। नव खिडकी म्हणजे आपण दी आखी, दी कान, दी नाक, एक मुख, एक मूत्रद्वार आणि एक गुदद्वार। अशी आहे, अशी नव खिडकी विना बनाया जो सेवा भाया एक उपमा दे मेलो छ शरीर महाराज। कारण पाच तत्वेरो विना। हे पाच तत्वेरो विना। ओरो छ रे नाळी नाळी रंग। ओमा बसारो छी रे श्रीरंग। उठो न उठो समारो सेवा। हे पाच तत्वेरो विना। जेरो भाव भक्तीत निर्मळ। ओरो नांद बिया ओ न कर। सेवा महिमा गावा शिवा दास सेवा भावे। हे पाच तत्वेरो विना। स्वर्गवासी मायताना जायन आज 8 दन वेगे नी। आज आठवो दन छ महाराज। कारण कत देखू कत ढूंढू तोन, याडी वेगे 8 दन। ए कुण